राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, एक बात बतावांगे, अक आदमी गुस्से पे के के सत्यानाश कर दे है। अर बे इसमें एक बेटी थी, वे था ना उके पीहर रहा ना सासरा, इसी मजबूरी हो जा है। फिर न्यू बताइयो कि वा बेटी कित जावै अर के करै। न्यू कह दे फलाणी ऊत धकड़ी ऊत, इतनी बढ़िया। अर बेबे, इसा आदमी गोसैल मिल गया अर तो उसका भी के करया जा है। अर तब बेबे, या न्यू घटना बहुत मार्मिक सै या अर बहुत पुराणी सै। अक बे एक गाम में चार भाण भाई थे, दो भाण अर दो भाई। वे स्याणे हो गए, अर वे दोनों भाण ब्याह दी। तो एक भाण तो उसका घणा ब्योंत नहीं था, पर माणस इतने बढ़िया मिल गए, एक वा न्यू ठाठां में रहवै। अर एक भाण कै था बेबे, ऊं तो क्यां की कमी नहीं, पर आदमी इतना गुस्सैल, इतना निर्भाग मिल गया, अक जै इतनी भी गलती हो जा, तो उसकी खाल तार लेवै। अर तब न्यू, पर उसकी सासू बहुत बढ़िया थी। तो ये खानदानी घरां के बाळक तो इब तो छोड़ के जब चाल पड़े, न्यू सोचती सुधर जाएगा, हो जाएगा गुजारा। न्यू ब्याह नै बेबे 8-7 साल हो गए, दो बाळक भी हो गए। अर तो एक दिन वा भैंस पाणी प्याण जा रही थी, अर वो जोड़ गया हाळ, अर वे भैंस जोड़ में तै लिकड़ी कोन्या, अर वे उसनै रोटियां नै होगी थोड़ी सी वार। इब उसका तो गुस्सा डटता ही कोन्या। रोटियां नै वार के हुई, ज्यूकर दूर तान के दिखी, वे उन्नै तो छोड़ के बळद अर साटा ठा दिया। अर वे फेंक के वे रोटी, अर वा तो इसी लीली बणा दी कि राह ए नहीं छोड़्या। अर न्यू बोल्या कि जा बोलबाली, घर नै चली जाइए, अर आज जै तू मन्नै घर नै पागी, चाहे कित जाइए, अर तो तन्नै आज मैं जीमती छोड़ूं कोन्या। तब घरां आगी, आकै नै सासू आगै रोवण लागी, बेचारी पुचकारै अर मसळै, ए बेटी, हमनै बेरा इसे निर्भाग का, के करां। अर म्हारा तो घर बेटी तू ए बसा री है। बोल्या, माँ न्यू न्यू बोल्या अक आज घर नै पागी ना, अर तो तन्नै मैं जीमती छोड़ूं कोन्या। न्यू बोली, बेटी, यो ले भाड़ा, our new कर, महीना 20 दिन अपणा घरां चली जा। इतणै बात पुराणी हो जाएगी अर तलाकी काम करेगा, दुखी होवेगा, अर मैं भी हाथ ना लाऊं काम के। अर के मत सुधार आवेगा। अर तो जीजी वा घर नै चली गई। घर नै गई तो आगै बे उका बाबू भी इतना ए ऊत कसाई। वो न्यू बोल्या कि बेटी, तू रूस के क्यों आई? इब वा देखी इसी इसी मार, माँ तो न्यू बोली, बेटी, साल 6 महीने कती नहीं घालूं। अर तो बाबू बोल्या, छोरी न्यू नहीं राख्या करै हैं, तू बिगड़वावै इनका घर। अर इनकी कोई बात हो जाएगी, अर याड़ बैठ जाएगी मरोड़ मरोड़, मरी के बाळक रोवेंगे, मरी का घर बिगड़ जाएगा, अर तड़कै छोरी नै बैठा लेगी। वा न्यू बोली के एक बजाए रोए, न्यू तो देख ले छोरी कै किते राह ए कोन्या, कती लीली कर रखी है। अर तब न्यू बोल्या कि ना, न्यू नहीं रह्या करै, काल खंदा दे, फेर आ जाएगी। अर तब वे चली गई। तो उसनै बाबू नै के करया, वा तो सुत्ती उठते अर वे सवेरे आली बस में बैठाई। वा उन्नै के सोची, अब घरां जांगी वो मारेगा, आड़ै तो बाबू नै बता दी। ना पीहर रहा मेरा तो ना सासरा रहा। भाभी भी न्यू कहवै, अक बाबू खंदावै मतना, मान जा म्हारी, माँ भी कहवै, पर वो भी सारा जीजी मान्या ही कोनी, वो समाज के डर तै। अर तो आगी तो उसनै न्यू सोची, अक घरां तो ना जा, अर मैं तो ले रेला तळै कट जा, वो तो मन्नै रोज रोज मारेगा। ले मैं एक दिन मर ल्यूं सूं। अर आदमी न्यू कह दे ना, फलाणा मर गया धकड़ा, उके सारे राह घेर ले है ना। जब वो न्यू चूज करै, चल तू इसतै आच्छा मौत ले ले। अर तब पर भाई मारणिया तै बोल्या उबारणिया फालतू है। ज्यूकर बे वा टेशन पर बैठी थी, तो इसा होया, अक उस्से रेल में बैठण उसका मोलसरा आ गया। अर वा बैठी बैठी न्यू करै, अक इब रेल आवेगी, रेल में थोड़ा टेम रह रहा था। अक ए मेरे तो बालक छूट जाएंगे, भाई कसाई धोरे क्यूकर रहेंगे, मैं तो चली जाऊंगी, बालकां ने के राह होगा, और वे ठाडू रोवे। तो उसे वो मामा बड़ा स्याणा था, बड़ा खानदानी था। तो बोल्या, अक या तो बेटी वा उसने पहचाने नहीं था, तू घूंघटा में रहा करती बहू। बोल्या, या तो करड़ी दुखियारी है कोई। वो आया, बोल्या, बेटी, तेरा क्या हो गया? तेरे तो इसे लील हो रहे हैं सारे का, जणु तू सासरिया ने पीट रखी है। पर वो बहू ने तो वो मोड़सरा देख रखा था, उसने पहचान लिया। तब वा बोली कि मामा, उन्हें घूंघट काढ लिया बाज कर। अर बोल्या, मामा, मेरी गैल तो नहीं क्यों बनी, मन्ने तो रोटियां ने माड़ी सी वार होगी थी, मैं तो इसी मारी और मैं तो घरां गई थी, मतलब उन्हें सारी कहानी बताई। कहने बोल्या, बेटी, तू रोवे मत ना, और तेरा बाबू मैं सूं, और मरण की तो तू कती मत ना सोचिए। और हम जाणां सां जितना निर्भाग म्हारा भाणजा सै, और बेटी उस घर ने तू बसा रही है। जब मेरी बाण कुछ कमती हो, और तो तू वा बता। वा बोली, अक मामा, वो बाण के कारण तो भाई म्हारा मैं जी रही सूं, बाण तेरी बहुत बढ़िया है। बोल्या, अक बेबे, काई न काया ने, कति हद कर दी है। और तन्ने बोल्या, तब अक बेटी तू मेरी गैल चाल। बेबे, मरण का तो सब ने डर लागे है। वा गैल चली गई। और न्यू बोल्या, घरां जाके बेटी, इब मैं तेरा बाबू हूँ धर्म का, वो तेरा बाबू कोन्या। तू घूंघट खोले और मंडासा मार और म्हारी गैल खेत कमा। और तन्ने आड़े कोई कुछ कहणिया नहीं, ठाठ तै रह। तबे वा तो उसने बाबू कहण लाग गई। इबे उन्हें तो हो गए 6 महीने। उसने तो उस रोज की मार तै तो अच्छा अपने बालकां ने तो याद कर कर रोवे। पर वो मार तै तो बच रही थी, सुथरे राजी बोले, सुथरी रोटी खावे। और तबे आगी तीज, तीजा ने उस बहू का भाई कोथली लेकर गया। और ते बोल्या, मौसी राम राम। बोल्या, बेटा राम राम। अरे बोल्या, बेबे नहीं ल्याया अपनी ने? बोल्या, मौसी ले आया, हमने तो अगले ही दिन खंदा दी थी। अरे बोल्या, वा तो आड़े ना आई। तब उनका तमाच की रो आ रहा थे। कहो, वा तो कित मर गई ना, मेरी तो इसी बहू थी, कित दुनिया में भी ना पावे। और भाई जीवे तो वा कित डरता कोन्या, वा तो मर ली। तब वे रोआ पीटी माच गई, पड़ोसी भी आ गए। इन सब पड़ोसी उसने बेसते हैं। अक रे इतने बढ़िया बालक आ रहे, और कर लिया सत्यानाश। दुखी तो होए रहा था, पर मरोड़िया मरोड़ में ना जा था। और तबे 2 दिन पाछे वो सासू का भाई भी आ गया कोथली लेके, उन्हें भी आणा। आनते वा तो बड़ते और वा सासू तो मंडी पे रोन ठाडू ठाडू। तब बोल्या, ए बोल्या, के हो गया? ये तू क्यों रोवे है? न्यू बोली, रे, मेरी तो इसी हीरा सी बहू और न्यू न्यू बनी भाई, इसका साई ने उसका मारे, उन्हें सारी कहानी बताई। और भाई, वा तो घर छोड़ कर चली गई। और वे बालक भी लाग के रोवण, हाय म्हारी माँ चली गई, म्हारी माँ चली गई। तब तो बोल्या, अक बेबे रो मतना, ढूंढांगे कित, पा जाएगी, पर तू रोवे मतना। न्यू बोली, अक रे ना, कित्ते नहीं पावे, जो जीवे तो वा तो कित्ते ना रहे। बोल्या, अक बेबे, उसका ताई तो फिर उसकी देख काल ले, तू बोल्या, तेरे ताई तो बताऊं, सुबह सा मेरा दे। अरे बोल्या, तेरा दो क्यूकर, थारे क्यूकर गई? बोल्या, वे न्यू स्टेशन पर वा तो मरण में तैयार हो रही थी, और मैं तो उड़ा भगवान ने भेजा था बचावणिया तो यो ही है। और वे वा तो मेरा धोरे सै, पर इस खपरू ने तो बतावांगे पाछे। तबे फिर उस मामा ने बोली डाल दिया था। बोल्या, अरे बेबे, वो साला भी, बोल्या, दे मेरी भाण ने कित ले आओगा? और मामा ने को नाश करने बैठ गया, नाश करता है। जीभ कर ले के, के करा बाल दे, वो पायां में पड़ा, न्यू कहा, कदे नहीं छोड़ाऊंगा। जै मामा वा मन्ने किते तो पा जा, तो मैं खोद का काढ ल्याऊं, मन्ने नहीं बेरा यो तो मेरे में इतना क्या तो हो गया है। हाँ, और बोल्या, यो छो सत्यानाशी ने तो मेरा तो बसा बसाया घर उजाड़ दिया। ये उस धोरे सब क्या है के वादे करवा कर सारी हाँ भरवा के। और न्यू बोल्या, रे निर्भाग, वा तो मेरा धोरे सै। और न्यू न्यू वा तो मर रही थी, पर भगवान ने मैं भेज दिया और बचा दिया। और चाल तू, तेरा जी करे तो लियाइए ना, मेरी सही हुआ बेटी, मेरे धोरे रहेगी सदा। वे वो तो उसके पायां में भी पड़्या और बोल्या, मामा चाल, खंदवा दी। जाके वे बहू धोरै भी उसने तो खूब माफी मांगी। अक जै जिंदगी में मैं तन्ने कद्दे भी किमे कह दूं ना, नी तेरा यो बाप हो जा, तू मामा के बेशक आ जाइए। अर तब अपने बालकां तै दूर भी कौन रहना चाहवै है। आगी वे घर नै, अर उनका तो दोबारा फेर बस गया, पर सारी जिंदगी न्यू में सुधार इसा आया, उसने न्यू कर ली, सारा गाम सराहण लग गया। अक जिसा यो छोरा बदल्या, जिसा आज ताईं कोई बदल्या नहीं है। उसने बोला, तड़के का भूल्या, सांझ का घर आ जा। फिर भी उसने अपना घर बसा लिया। अर भैया, बात किसी लगी? अर बताइयो बे सबने राम राम।